लेकिन मानसे जुलूम गरी नफार लाइ गु प्रोफेशनल आर्मी रे तुम्हारा सपोर्ट करो रोहिंग्या प्रोफेशनल आर्मी रे तुम्हारा सपोर्ट करो अबारो हो रोहिंग्या प्रोफेशनल आर्मी रे तुम्हारा सपोर्ट करो रोहिंग्या आर्मी था फुरीबो ये फुरीबो आसे इबारे की करो एस्टैब्लिश करो आरो मदद करो कमजोरी कल आसे दिन और तुम्हारा मानी मदद कर दाना कि करो आरो टाइट करो तो कमजोरी कल आसे दिन और मानी फिस गुरी दो ने जेतना बोरा दो कि हमी कल आसे दिन ने আর আর্মি অফ গো বনি বলে যেদুন জরুরত ক্লাসি নো প্রোভাইড করো হ্যাঁ তোরা হদ দেখি ফলানা আর একনার মানে মানে আচ্ছা বত্তির আছে মংদু ফসাই দে হুকুম দিল বনে মংদু ফসাই বান যেদুন জরুরত কল আছে সামান আকল আছে ইনো তোরা কি কি করি দো পয়দা করি দো মানে সহলত ইন তোরা মানে ইন্তজাম করি দো উদিয়া দিয়া দনসা মানে खैर दूर